हरिः ॐ विवराट् बृहत्प्रीवतु सौम्यं मघवा युर्धातकिया काता वाभिर्भूतं वाताजूतो जो अभिरक्षाति तमाना प्रजाः उपोखा पुरुधा विराजति उद्यं जाता वेदासं देवं वहन्ति केतवः ऋषे विषवाय सूर्यं येना पावकचक्षसा भूरन्यन्तं जनान् अनु त्वं वरुणपश्यासि दैव्या पदमर्जो आगतगुं रथेन सूर्यत्वाजा मदवाचकियत्वं समञ्जाते तं प्रज्ञातायं वेदश्चिदरं देवानां तं प्रज्ञाता पूर्वथा विश्वाते माता ज्येष्ठतां बर्हिघातत्वं सर्वेदं प्रतीक्षीणं प्रजनन्तो भासे ध्वनिमा सञ्जयन्तमनुया सुवर्धासे आयं प्रेणश्चोदाय प्रश्नेतरवा ज्योतिर्जरायु राजसो विमाने इममपागुं सङ्गमे सूर्यस्यासि सुन्नाभिपरामतिभिहन्ति चितरं देवानामुदगागनि पञ्चक्षुर्मितरस्या वारुणस्या गणेः आपराधिया पृथिवी अन्तरिक्षगुं सूर्य आत्मा जगतस्तस्थोखश्च आण इडाभिर्विदधे सुषस्तिर्विषवान् नरः सविता देव एतु अभिजथा जुवानो मत्सथानो विषवन् जगदभिवितवे मालिका जगदिया कच्च पृतरा हन्नुदगा अभिसूर्य सर्वन्तादिन्द्रते वासे तारानिर्विषवा दर्शतो ज्योतिष्कृदासि सूर्य स्वामाभासिरोचनं तत्सूर्यस्या देवतवन्तन्माहितवं मदया कर्तोर्विततत्त्वं सञ्जभार जनेदायुक्ताः हरिताः साधस्थाधातुरातरि वासस्थानुते सीमसमय तन्मितरस्या वारुणस्या विचक्षे सूरजो रूपं कृणुते धियो रूपस्थे अनन्तमन्यद्रुसादस्या पाजाः कृष्णामन्यधरिताः संवरन्ते बडमः आसे सूर्यबडादियमः आसे महस्ते सतो महिमा पालस्य देवता देवमः आसे वत्सूर्यस्रवसामः आसे सदरा देवमः आसे वन्नदेवानां सूर्यः पुरोहितो विभुज्योतिरादाभ्यं श्रायन्त इव सूर्यं विषवेदिन्दस्या भरत वासोनि
सिन्धुः पृथिवी उतयोः आकृष्णेन रजसा वर्तमानो दिवे सायन्नामृतं हृदयन्